नमस्ते मित्रो, मेरा नांऽ जोगिंदर पाल ऐ। में लखनपुर, जिला कठुआ, जे एंड के यूटी दा रौह्ने आह्ला ऐ। अज्ज थुआढ़े समक्ष महाराजा हरि सिंह हुंदे उप्पर लिखी दियां अपनियां चंद पंक्तियां पेश करन लगा ऐ ते मेद ऐ तुसें सारें गी पसंद आग। सज्जनो, 23 सितंबर 1895 दा हा ओह् ध्याड़ा, होआ जन्म हरि सिंह दा, बनेआ राजा साढ़ा। म्हेशा तरक्की आह्ला गै पढ़ेआ उ'नें प्हाड़ा। जरूरी कीती सभनें आस्तै मुंढली पढ़ाई, बाल ब्याह् आह्ले रवाज गी बी रोक लवाई। विधवा दा होऐ परतियै ब्याह्, एह् रीत बी चलाई। हर धर्म, हर जाति दे माह्नू दी म्हेशा कीती भलाई। 1938 च जे एंड के बैंक दी कीती शुरुआत, सुधार करियै खेतीबाड़ी दे बी बदले हालात। जात पात आह्ली घटिया सोच परें सुट्टी, हर कोई खुश हा, नेही कोई कमी ते नेही कोई त्रुट्टी। रियासत जम्मू कश्मीर गी म्हेशा पलाई विकास आह्ली घुट्टी। महाराजा हरि सिंह दे जन्म ध्याड़े पर देओ सरकारी छुट्टी। महाराजा हरि सिंह दे जन्म ध्याड़े पर देनी पौनी सरकारी छुट्टी।